प्रदूषण के बाढ़त स्तर ल देखत हुए प्रदेश के तीन शहर रायपुर, दुर्ग अउ भिलाई म लगिस स्मॉग टावर। केंद्र सरकार जारी करिस 50 करोड़ के राशि। प्रदेश म कोरोना के रफ्तार नइ लेवत हे थमे के नाव। मिलिस 4563 नवा मरीज, त 839 मरीज स्वस्थ होके लहुटिन घर। 28 लोगन के होइस मौत। छत्तीसगढ़ राज्य सहकारी विपणन संघ के प्रबंध संचालक अंकित आनंद, जिला सहायक प्रबंधक टिकेंद्र राठौर ला तत्काल प्रभाव ले करे गइस निलंबित। कार्य के प्रति लापरवाही बरते के लगे हे आरोप। प्रदेश के 49 बियर बार होही बंद। नवा बियर बार ला लाइसेंस भी नइ करे जाए जारी। आबकारी आयुक्त निरंजन दास दिहिस जानकारी। राजधानी म नशा के खिलाफ ऑपरेशन क्लीन अभियान हे जारी। कबीर नगर अउ आमानाका थाना इलाका ले हेरोइन, कोकीन संग दो तस्कर गिरफ्तार। मुख्यमंत्री बघेल के दिशा निर्देश म कोविड-19 के संक्रमण ले रोकथाम बर मुख्यमंत्री सहायता कोष ले तीन जिला रायपुर, दुर्ग अउ बिलासपुर ला कुल 7 करोड़ रुपया के राशि करे गइस आवंटित। अंबिकापुर म कलेक्टर संजीव कुमार झा के अध्यक्षता म तंबाकू मुक्त सरगुजा अभियान के तियारी ल लेके होइस बैठक। जिला के सब्बो ग्राम पंचायत म मितानिन द्वारा 5000 गोबर के दीप करे जाही प्रज्वलित। राजधानी म आज ले कोरोना टीकाकरण के बढ़ जाही दायरा। 45 बछर ले जादा उम्र के सब्बो लोगन ल लगही वैक्सीन। एकर बर अब कोनो तरह के मेडिकल प्रमाण पत्र देखाए के नइ हे जरूरत। बलौदाबाजार जिला के पलारी म 6 महीना बाद फेर खुलिस प्रधानमंत्री जन औषधि केंद्र। फार्मासिस्ट रवि भूषण डंडो दिहिस जानकारी, कहिस 50 ले लेके 70 प्रतिशत तक डिस्काउंट रेट म मिलही दवाई। आम जनता, गरीब लोगन ल मिलही सस्ता रेट, मिलही सुविधा। जांजगीर स्थित भीमा तालाब म नाबालिग लइका के तौरत मिलिस लाश। 3 दिन पहिली घर ले स्कूल जाए के नाव म निकले रहिस नाबालिग। लय देवांगन 16 बछर के बताए जाथे लइका के नाव। जांजगीर नवागढ़ पुलिस के बड़का कार्यवाही, 8 किलो गांजा संग तस्कर मन ल करिस गिरफ्तार। नवागढ़ थाना टीआई अनुसार बीते 28 मार्च के दो बाइक म गांजा लेके मुख्य मार्ग ले नवागढ़ कति अज्ञात व्यक्ति गांजा ल खपाए के फिराक म जावत हे के सूचना मुखबिर ले जइसे ही पुलिस के टीम ल पता चलिस, पुलिस टीम द्वारा रेड कार्रवाई करे गइस। एनडीपीएस एक्ट के तहत करे गइस कार्रवाई। प्रकरण म जांच हे जारी। गरियाबंद फिंगेश्वर वन परिक्षेत्र के सहसपुर गांव म पानी के तलाश म भालू भटकत पहुंचिस गांव के नजदीक। जानकारी मिले के बाद वन विभाग के टीम मौका म पहुंच के रेस्क्यू म जुटिस। सरगांव के किरना गांव म बीच सड़क म कई घंटा ले पड़े मिलिस एक अनजान युवक के लाश। ज्यादा देर ले पड़े रहे ले अकड़िस लाश। लाश कना पड़े मिलिस एक स्कूटी। लोगन के भीड़ इकट्ठा होए ले बलाए गइस एम्बुलेंस। एम्बुलेंस घटना स्थल म पहुंचिस, फेर लाश ला नइ लगाइस हाथ। सरगांव पुलिस आके लाश ला भेजिस पोस्टमार्टम बर। रायगढ़ कलेक्टर भीम सिंह जिला स्तरीय परामर्शदात्री समिति अउ पुनरीक्षण समिति के बैठक म बैंक अधिकारी मन ल कहिस, नजूल जमीन ले जुड़े जेन भी व्यक्तित्व मन के लोन प्रकरण के मामला हे, ओला तत्काल करव स्वीकृत। प्रकरण म अनावश्यक देर न करव, अन्यथा बैंक अधिकारी के विरुद्ध करे जाही कार्यवाही। एक तरफ शासन प्रशासन कोरोना के मामला ल लेके गंभीर हे, त उहें डीजे संचालक मन अपन व्यापार ल लेके हे चिंतित। कोरबा म सैकड़ों के संख्या म डीजे संचालक मन कलेक्टर ले अपन दर्द करिस बयान। नक्सली मन आरोप लगाए हे कि छत्तीसगढ़ म भूपेश बघेल के नेतृत्व वाला सरकार बस्तर के संपत्ति ला साम्राज्यवादी मन के हाथ म बेचे बर 96 देश के संग करत हे समझौता। यही समझौता के अंतर्गत भारतीय सेना ला उतारे जावत हे बस्तर म। छत्तीसगढ़ के न्यायधानी बिलासपुर म लंबा इंतजार के बाद शुरू होए हवाई सेवा ला एक महीना हो गए पूरा। एक महीना म एलायंस एयर कंपनी ला उम्मीद ले ज्यादा यात्री मन के मिले हे रिस्पॉन्स। दंतेवाड़ा जिला म अचानक आगजनी के बाढ़त हे घटना, जेखर चलते पर्यावरण म खतरा मंडराए लगत हे। दंतेवाड़ा के बचेली रेंज म आमोद अरण्य के पास लगिस भीषण आगी, आसपास के इलाका घलो पहुंचे लगे हे आगी के चपेट म। वन जल संरक्षण समिति ह हैंडपंप ले आगी बुझाए के करिस जद्दोजहद। भीषण आगी म काबू पाए म रहिस नाकामयाब। कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी नीलेश कुमार क्षीरसागर द्वारा जिला कार्यालय म कोविड-19 के धनात्मक प्रकरण पाए जाए म संयुक्त जिला कार्यालय गरियाबंद म आगामी 48 घंटा बर समस्त गतिविधि ल कर दे गइस स्थगित। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह राहुल गांधी ऊपर हमला बोलत प्रदेश सरकार ऊपर लगाइस बड़का आरोप, कहिस कांग्रेस 36 म से एक भी वादा नइ करे हे पूरा। राहुल गांधी झूठा विज्ञापन मन ले बाहिर आके करय सत्य के ज्ञान। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म कोरोना वायरस के बाढ़त प्रसार ल देखत हुए सबो पात्र लोगन ल कोरोना के टीका लगाए के करिस अपील। कहिस, टीका के संगे संग सावधानी रखत हुए शासन द्वारा जारी दिशा निर्देश के करना चाही पालन। ए प्रदेश म कोरोना के रोकथाम करे के दिशा म साबित होही काफी मददगार। आंध्र प्रदेश के ईटा भट्टा म गरियाबंद के 10 मजदूर अउ आठ लइका मन ल बना लेहे गइस बंधक। ठेकेदार मजदूर मन के एडवांस लेके होइस फरार, जेकर सजा देहे जात हे मजदूर मन ल। एकर जानकारी मिले के बाद बुजुर्ग पिता बंधक परिवार ल छुड़वाए कलेक्टर के नाव एसडीएम ल सौंपे हे ज्ञापन। पेंड्रा तालाब के आसपास वो बेरा मचिस हड़कंप, जब तालाब के आसपास रहइया लोगन तालाब म मछली मन के शव ल देखिस तउरत। मामला के जानकारी मिले के बाद काफी संख्या म तालाब कना जुटिन लोगन। लोगन के मानिन त तालाब म कोनो मन मिला देहे होही कुछु जहर, जेकर ले पानी जहरीला होए के कारण अतका बड़े मात्रा म मछली के होइस मौत। छत्तीसगढ़ के बैकुंठपुर म धारा 144 अउ नाइट कर्फ्यू लगे के बावजूद दू महिला मन के होइस हत्या। दुनों के शव मिलिस सड़क म। चिरमिरी क्षेत्र म जिहां महिला के पत्थर ले कुचल के करे गए हे हत्या, ओखर शिनाख्त अभी तक नहीं हो सके हे। उहें दूसर कति खाड़ा गांव म एक अधेड़ ह अपन पत्नी के करिस हत्या। पुलिस ह आरोपी पति ला कर लिए हे गिरफ्तार। फिलहाल दुनों मामला के जारी हे जांच। प्रदेश म कोरोना के बाढ़त मामला के बीच अब वैक्सीन के मांग होइस तेज। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव प्रधानमंत्री ले करे हे मांग कि प्रदेश के लोगन ल उपलब्ध कराए जाए ज्यादा वैक्सीन, जबकि भाजपा सब्बो लोगन ल निःशुल्क वैक्सीन उपलब्ध कराए बर राज्य सरकार ऊपर दबाव बनाना कर देहे हे शुरू। उद्योगपति प्रवीण सोमानी अपहरण कांड के गुत्थी सुलझइया टीम ल गृह मंत्री ताम्रध्वज साहू, आईजी समेत तत्कालीन एसएसपी अउ पूरा टीम ल 2.5 लाख रुपया नगद इनाम के करिस वितरण। कांकेर जिला म ट्रक ह कार ल जबरदस्त टक्कर मारिस। ए हादसा म कार सवार चार लोगन मन म दू के होइस मौत, उहीं दू ल इलाज बर रायपुर ले जाए बेरा रद्दा म होइस मौत। ट्रक चालक हे फरार, पुलिस ह ट्रक चालक के खिलाफ करिस मामला दर्ज। संसदीय सचिव विकास उपाध्याय सीएम भूपेश बघेल ला बताइस जनता के उम्मीद। असम म मुख्यमंत्री के कार्यक्रम मन के जानकारी देत हुए कहिस, 1 अप्रैल ले लेके 3 अप्रैल तक लगातार विभिन्न कार्यक्रम मन म होही शामिल। प्रदेश म फेर तेजी ले बाढ़त कोरोना संक्रमण के बीच कांग्रेस नेता अउ युवा कांग्रेस के राष्ट्रीय प्रवक्ता सुबोध हरितवाल शनिवार अउ रविवार टोटल लॉकडाउन करे के करिस मांग। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह प्रदेश के 13 नगरीय निकाय म आम निर्वाचन के प्रारंभिक तैयारी के करिस समीक्षा। नवा रायपुर स्थित राज्य निर्वाचन आयोग के कार्यालय म आज संबंधित जिला के उप जिला निर्वाचन अधिकारी मन के संग बैठक कर ए संबंध म दिए आवश्यक दिशा निर्देश। कहिस, समय रहत नगरीय निकाय निर्वाचन बर सब्बो आवश्यक तैयारी रखना हे पूर्ण। 75 लाख तक के आवासीय मकान अउ फ्लैट के विक्रय म पंजीयन शुल्क के दर मन म 2 प्रतिशत के छूट भी बढ़ाए गइस एक बछर। रायपुर, 31 मार्च 2021। मुख्यमंत्री भूपेश बघेल पंजीयन शुल्क गाइडलाइंस के दर म 30 प्रतिशत के छूट ल एक बछर बढ़ाए के प्रस्ताव ल कर देहे हे अपन मंजूरी प्रदान। एखर तहत अब वर्तमान म 30 प्रतिशत दर मन म कमी वाला प्रचलित गाइडलाइन दर वित्तीय वर्ष 2021-22 म भी रही यथावत। रायगढ़ बरमकेला क्षेत्र के जंगल म आगी लगे के कारण आसपास के गांव रोहिनापाली, लिंजीर, बघनपुर, टिटहीपाली के बस्ती तक पहुंचिस आगी। वन अमला द्वारा भारी मशक्कत करके बचाइस आगी फैले ले। बताया जाथे कि कोई महुआ बीने बर पान पतई ल जलाइस होही, त फैल गइस होही आगी। आगी बुझाए म वन अमला के खूब होवत हे सराहना। हालांकि अभी भी पूरा नइ बुझाए हे सब कति के आगी, लेकिन बुझाए के चलत हे काम। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।